Hello, good morning. Hi guys. Ito আমি গাড়ী টানি আছে তো টাইমিং যেন লগাব তাই ওয়ারিং খানা সব চালি গৈছে তো এতিয়া চাব চাই নাই তো বেটাৰী বি ডাউন হৈছে आवाज सुनने में होने चाहिए वो चल आवाज हो पा रहा है तो itu bana temde video itulah बनाओ dia oleh file lebih awas ni ka actually ki problem lagi jangan mau दिखा juga gitu और मैं वीडियो बना रहा हूं इसी में जैसे काम तो आए काम इसी वीडियो ले मैं भी और वीडियो बना रहा है क्लास है सब वीडियो भी कोई ना से मुझे एक क्लास है ना आवाज तो नहीं से किला वो मैं भी एक तक केस करीना कमेंट भी कोई भी और एक ता ये ग्रास कटर मशीन में बना है ग्रास कटर मशीन में बना भी दाम रेट होती है किसी दाम से तो ये हमें बना खान तो मैं दाम कमती लेना बना दिया से भी सक्सेस हुआ ना हुआ तो मालिक ला ऊपर देसे सामान ताकान pra ani bi ulan hibo सामान ani kina banai dise सामान ani kina mehan etia rakha dubi 2 weeks par hoise to saman ekta saman gane 2 weeks par hobo to saman dam ase to ani na mahan pending uthakile bi ase mahan to odai running ase to aji banabo aji saman anibo kali porjung banai na khatom hunna niga dia to nahari kusi pai saman ani dibo malik nai na thakile kina kuru to bike bi niga ase sem banai dibi koina tahan kuje sarale ane lo hoise eta 2 hafta hoise a nai itu भी ताज़ है एंड टॉप itu भी निका बना दी भी और ना वहाँ लोगों को ऐसे बैटरी भी आना है बैटरी भी आसे चला दो ना कोली भी कोले ला उलाई जाए कोई भी बिया पाए तो कि करो ना चल जाए मैं तो बिजनेस तो ले तो कि करो सामान तो ले तो मैं हमें नहीं ना बनाए बाहर में मांगे तो सामान आए वो सामान आप इसी मैं खान बनाए कि ना itu saman order kora saman paisa bi aro makan dibo lagi jay tahan ekta gari de দুই দিন 2 hafta 3 hafta maina rakhile jo makan kot pra aro saman extra anibo saman sob anibo kora mage complain kore customer khan bi koi ase saman to sob rakhibi to saman ekta gari bana time de makan banai dia laga paisa hai nahe to ektai nohoy ami khan sabi ite duita gari de phasi na ase ami duita gari phasi na ase ito grass cutter de phasi na ase तो इतला सामान तो ले कैपिटल तो ताते फासेन थाकिले तो हमें खुद पर सामान नारो आनिबो पारेबो कोई से कोले ताहा नारो गुसा होते गैरेज से आसे गैरेज मानो किना इतो तक भी सामान आनिबो ना पारे नि इतो कोई ताहा कोआ बोले तो इसे आसानी आसे सामान सभी एते इतो सामान हम सब गाड़ीला आनिबो पारना म किले बोले सामान सब आनि दिना स्टक कर दिबो ना जाय तो गाड़ी बिया हुआ टाइम दे कुंतु गाड़ी तो बिसी जाए तो हम छाया से तो साथ में तो बनाबो बना टाइम दे तो लगा पेंडिंग दोले महीना हफ्ता था बोय जले म कत आरो सामान आनिबो पारिबो तो इटा तो बनाइना खत्म होइसे सामान दोले टेपे डकर चेंज करिसे आवाज इटा होनि साबे आगे आवाज केन थाइसे तो आवाज होनि साबे इटा लगा बिसिले तो एक बार स्टार्ट करिबि रेसिपी मारि दिखा दिबि आवाज इटा दोले स्मूथ आसे